आज के जोन मैच बा मुंबई इंडियन और राजस्थान रॉयल के बीच होके जा रहल बा। सब लोग अपन अपन कुर्सी की पेटी बांध ले। जेकरा दिशा मर मैदान पे खाना खैनी खाए के बाबू खा ले और अपन अपन जगह पकड़ ले। ए बाबू ए बाबू ए बाबू तू काहे खड़ा बड़ा हो? बिहार से आयल बड़ा का? तोहरा ला अलग से लिट्टी चोखा के व्यवस्था कल गई बा पाटलिपुत्रा होटल में। तो ई लागल धोनी के पहिल का छक्का और गेंद सीधे पहुंचल बाबू वीर कुंवर सिंह के हाथा में। फिर से दूसर का छक्का और ई शॉट रांची पार करते हुए पटना गांधी मैदान पार करते हुए सीधे गिरा लालू चाचा के खटाल में। ई बॉल पटना में कौतूहल के विषय बन गई बा। केहू कहता डायनासोर के अंडा है, तो केहू कहता एनाकोंडा के अंडा है, तो केहू कहता उल्का पिंड ऊपर से गिर गई बा। ई लागल तीसर का हेलीकॉप्टर शॉट सीधे सरसों के खेत लसारते हुए फील्डर महावीर जाके गिरल खेत में। और ई लागल चौथक्का शॉट। ई शॉट रिंकिया के माई के चोली के निहारते हुए नदिया के पास जनता बाजार सोनम ऑर्केस्ट्रा में जा गिरल। ई शॉट देखते ही रिंकिया के माई के मुंह से निकलल आउच। धोनी से रौरपुरन की मलिया के कसम। ई सरवंशन के दिखा दी कि रउआ में कितना ताकत बा। फील्डर परेशान, बॉलर परेशान, जनता खुशहाल। हे प्रभु प्रेमानंद बागेश्वर, बाबा राम रहीम आशा बापू, ई तू का कैला? ई हेलीकॉप्टर शॉट है बाबू। आज कोई भी विमान हवा में उड़त नहीं के दिखाई देत। काहे कि इंडियन एयरलाइंस के सूचना दे दिहल गइल बा कि धोनी के छक्का से विमान टकरा के घायल हो सकेला। जीतला के बाद सीधे धोनी सर के घर पे पार्टी रखल गइल बा कड़कनाथ मुर्गा के, वो भी साक्षी भाभी की ओर से। और एक प्यारा सा सॉन्ग साक्षी भाभी की ओर से। हमर फूलल फूलल गाल पचकवला, मरल ऐसन छक्का गेंद भूलवला, कुल जवानी हमर माटी में मिलवला, मरल ऐसन छक्का गेंद भूलवला।